संगवारी हो, मैं हरा तुहर मन के कटप्पा मामा, उहाँ मन आए हन ऊपर म रील्स बनाए ला। नहीं बोलन दिस मोला। हाँ, तब पहली मोला गोठियान देते, ओखर बाद बोल देते, तब हो चलतिस, अउ नहीं भी बोलबे, तब हो चल जही। काबर कि सब जानतेच हे संगवारी हो, रील्स बनाए ला आए रहिस हे, अउ पानी स्टार्ट हो गे रहिस हे, त हमन थोड़ा रुक गे रहेन, छोड़िस ओखर बाद आए हन, अउ फेर इतना ज़्यादा गरमत हे नहीं, भपका मारत हे, बहुत ज़्यादा पसीना पसीना हो गे हन। अउ रील्स बना चुके हन हमन ह। अब जाबो हमन नीचे, दीदी जीतू मन तक चल दिन नीचे, ओहू मन आए रहिन रील्स बनाए ला। अउ देखा एती बर पूरा हरियर हरियर दिखत हे संगवारी हो, थरहा लगत हे। लइका मन अभी पूरा थरहा लगाए ल जाथे। नाना बली तो ओहीच म अभी पइधे हे थरहा लगाई म। चल चली। फोटो खींच लो, फिर जाबो। अब फोटो खिंचाओ, दिमाग खराब गा पूरा चचा। देखा, ठीक है संगवारी, पहले एकर मैं फोटो खींच देता हूँ, ओकर बाद फिर मिलबो। तो खींचत ले संगवारी हो, पसीना पसीना अउ ज़्यादा भमकत हे। अब लाइट हवय कि नहीं नीचे म, तो नीचे जाके पता चलही। लाइट होही त हवा लेबो भाई। हाँ, हवय संगवारी हो, देखा लाइट जलत हे ऊपर के। वो देखा था पसीना पसीना, ये दे। हमला ठंडा लगत हे। हाँ, एला गरमा से। एला पकड़। अब आते हैं नीचे, मैं एला ना। जल्दी। तो चला संगवारी, अब नीचे चलथन। दीदी मन तो चल दी हे, अपन ह रुक गे रहेन, फोटो खिंचात रहेन त। अब बाल खुल्ला हे त पूरा बिच्छल हो गया। साड़ी के नीचे नीचे तो पूरा गिल्ला हो गया। भैया जब चघत रहिस ना, ओतका टाइम बिछल गे रहिस हे, त फेर दिमाग खराब कर गया, फेर साफ करके तब फेर गे। हाँ, अब थोड़ा अच्छा लगिस, पंखा तो चलत हे त। बाल ला तो सबसे पहले जूड़ा बना लेते हैं। देखा सर, थोड़ कन वीडियो बनाए बर कितना ज़्यादा इमन तैयार होथे, अउ वही तैयार ला कहूँ ब्लॉग बनाए म ध्यान देते त, तैयार होके बनाते त। ले ना, दे ले। घड़ी के कांटा कस टिक टिक। बहुत ज़्यादा गर्मी लगत हे। हो गए, बस चूड़ी बचे हे अउ साड़ी बचे हे। थोड़ा सा मैं नहीं जाऊँ। थोड़ा कन में सही बात है, बहुत ज़्यादा गर्मी लग। अउ पानी गिरिस ना, ओकर बाद अउ ज़्यादा उमस वाले गर्मी आ गिस हे। अब देखा था, एक ठो पिंपल हो रहिस हे, नहीं, एक ठो हो रहिस हे वाले, अब एक ठो हाँ, दो ठो। दिमाग खराब। तो चल, अब चेंज वेंज करे था जल्दी से, ओकर बाद फिर आता हूँ। तो संगवारी हो, अभी शाम के 3:30 हो गए हवय, है ना। अउ पापा मन चल दिए, टीवीएस ना, ओला बनवाए गए शायद तखतपुर, है ना। पापा, भैया अउ तुहर मामा। अउ मैं कर लेथव बर्तन, आधा ल मांज डाले रहा ओतका टाइम के, अउ आधा बचे रहिस हे, ओला मांजने हे। तो चला, ओहू ल मांज लेथव मैं ह। रिता विता के बर्तन रहिस हे, ओला जमाए हवं। अउ कढ़ैया डेची अउ दो चार ठो थाली होही हमन खाए रहेन तेन ह, तो ओमन ला मैं ह मांज लेथव। फिर ओकर बाद फिर आप मन से मिलथव। अउ पानी गिरत हे अभी तक, हल्का हल्का गिरतेच हवय। अउ जब रील्स बनाए ल जात रहेन ना, ओकर पहली गिरे रहिस हवय, अउ फिर ओकर बाद आ गए हन तो चेंज वेंज कर डरे रहेन ना, ओकर बाद अउ गिरिस। गिल्ला गिल्ला हवय अभी तक, हल्का हल्का बूंदा बांदी होतेच हवय। तो चला, बर्तन ला जल्दी से मांज लेथव, ओकर बाद फिर आप मन से मिलथव। अउ संगवारी हो, अभी मोर हो गए सब काम ह, मतलब झाड़ू भी लग गया अउ बर्तन भी साफ कर डाले, है ना। अब जात हूँ ओकर बेडवा, अम्मा अउ दीदी बैठे तेन करा, काबर के अभी सब्जी उब्जी तो नहीं है। मैं पापा मन गे हे ओई डहर लेके आही तखतपुर ले, है ना। 4 बजने वाला है, तब फिर मन लेके आही, तब बनाबो। तब तक के लिए जात हन बैठबो आधा एक घंटा, ओकर बाद फिर आप मन से मिलबो। का सब्जी बनाहूँ तेला देखाहूँ आप मन। संगवारी हो, लाल भाजी लेके आए हवय, एला बनाबो। अउ एती बर एदे दूध लेके आए हवय, त अभी खीर बनाहूँ मैं ह, दलिया के बनाहूँ। एदे दलिया है ना, तेखरे बनाहूँ खीर। अउ देमा तो काजू, किशमिश, बादाम, इलायची वगैरह जो भी हे, सब इही म हवय दे। त मैं पहली भाजी ल काट लेथंव, ओखर बाद फिर खीर ला लास्ट में बनाहूँ, है ना। त संगवारी हो, आज स्पेशल चीज बनत हे हमर घर म। का स्पेशल चीज? बतावा, बतावा। जेन ला हम बिकट खाथन अउ देखाते भी रहिथन, त का चीज हो सकथे? ऐसे सस्पेंस बतात हव जना मना, मुर्गा बनत हे तैसे। मुर्गा नो हे संगवारी हो, सावन चलत हे। एती देखा, का बनात हच स्पेशल, का चीज हे? लाल भाजी। लाल भाजी, लाल भाजी। खीर बनात हे। देखात हव संगवारी हो, खीर बनावत हे सावन म, खीर खाबो। ये दे हरे दूध, यादव डेयरी लेके आए हन, तखतपुर गे रहेन हमन ह, त टीवी बनवाए ल गे रहेन संगवारी हो। हमर टीवी इतना बड़े हे, मुझे मामा ने मारा बाबा, बेटा। आदम जमाना के टीवी हरे, बहुत पुराना टीवी हरे संगवारी हो हा। ओला बनवाए ल दिहन, बिगड़ गे हे त बाद म नया लेबो कहिके सोचे हन, लेकिन अभी फिलहाल वो चिन्हा टाइप के, त ओला ना बेचत हे। बेचत हन ना ही तिरिया के रखत हन, ओला बनवा के चलाबो चाहिए हमन ह संगवारी हो। ले दूध डलवा दे। दूध डलवा दो, त डाल मत। अरे दूध ला छान के डाल दो ना। त छान ना त जी। अरे अकेले कैसे बनी? त छन्नी पकड़, मैं डालत हूँ। ल। अही में ऐसे करके। हाँ। तो देखा संगवारी हो, है ना, मतलब आबे जगह शूटिंग करे ला त काम ला जमवा देथे, ऐसे कर वैसे कर कहिके। ए मम्मी। तो आवा संगवारी हो, सावन म भोलेनाथ के प्रसाद खाए बर। खाए बर खीर खाबो। नुकसान मत कर। शंकर भगवान ला खीर बहुत पसंद हे। अउ काबर, काबर पसंद हे, एखरो एक ठा कारण हे, बताहूँ थोड़ा। तब तक दूध ला छान लेथन। दिखत हे संगवारी हो? नहीं दिखत हे एखर मुड़ी के बारे। अब देखा। ये देखा, कभी भी करथा त दूध ला छान ले करा संगवारी हो। एला कौन में रखा? त अइसने हमर भांचा जेन रहिस हे तेन ह बंटी भैया के शादी में गे रहेन, त पान खा के मस्त अटियात खावत आइस। त हल बाबू ल बोलत हे, "नाना, मैं ह कोन मेर बइठंव?" अइसे कहिके। त बाबू कहिस, "मोर मुड़ी में बइठ जा," अइसे कहिके। ओ जग जेतका झन रहिस मंडप म, तेन सब हाँसे लगिस, खल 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 संगवारी। अउ वो बइठा तो संग मुंडिया में। भारी उद्बिधा रहिस ओ समय। भांचा ला देखा डरे हन ना? हाँ, शादी में। शादी में मिले हो आप मन ह। दुर्गेश सागर नाम हे भांचा के। त एतका सज धज के कहाँ गे रहे? मैं ह गा खेती गे रहे होगा थरहा लगाए बर। हाँ, थरहा लगाए गे रहे। मैं त नानू थरहा लगाए हे, देखो कि। हाँ, लगाए हे। अउ मैं ह नहीं लगाए हँव संगवारी हो, शौक तो बिकट करथे मन, लगा ला थरहा के, लेकिन आए नहीं तब कइसे करबे? मोर तो सीख जाबे। सीखो बे, मेकअप करे ल सीखो दे पहिली तैं ह। महूँ अपन हुलिया ल चेंज कर लँव मेकअप करके। ये ह मोर पुराना पुराना फोटो ल देखत रहिसे, त भारी स्मार्ट रहे। अभी देख कइसे होगे, बाल झड़त हे, तब संगवारी हाथ के धरे थोड़ी हे। कइसे नहीं हाथ के धरे, लेवा बतावा। डेली डेली कोई समोसा खाही त का होही बतावा। डेली कहत हे, कब डेली? हाँ, आज गे रहे तखतपुर त खा। हाँ, त आज खाए हे त कइसे? हाँ, त बहुत खाथस। बहुत। अउ अपन ख्याल भी नहीं रखा है। बस धूप में दिन भर किंदरई, घुमाई, क्रिकेट खेलई। अभी कहाँ क्रिकेट, पानी बादर में। अभी नहीं। घरे में रहिथन हमन ह, अभी नहीं खेलत, लेकिन खेलथस तो ना। पूड़ियो बनाता तो चटका थे कुछ चीज है। खूब। ये है। दे, भाजी में तेल डालिस हे बघारे बर। चटका थे एक डर पूड़ी बना कहाथे, एती देखा, ऊपर देखा, पूड़ी बना कहाथे। कल का होइस हे, खाना भी बन गे रिहिस हे, ओकर बाद फिर ना भात बच गे रिहिस हे सुबह के, तो मोटा रोटी बना दे दो ठन, तो ए अउ दीदी अउ चिंटू करके खा लिस, मैं, पापा सबे झन खाए रहे। अम्मा, ऐसे करके तब फिर खाना बच गे रिहिस हे। बना रहे तो दोनों ऐसे करके, तब खाना भी फिर बच गे रिहिस हे। अउ रात को मैं दीदी तब फिर खाबे नहीं करे, पापा वो नहीं खाओ के, तब बेचारा बच जाए कि थोड़ा सा खाइस। ते ये तो मतलब ऐसे पूछत हे। खोपरा हे? खोपरा, काजू, किशमिश, ये तो बड़े में संगवारी। तुलसी पत्ता। ये देखो, काजू, किशमिश अउ ये मेर हे तुलसी पत्ता। ओमा खोपरा। अउ ये मा खोपरा हवय, काजू, किशमिश, बादाम, खोपरा अउ ये हरे इलायची। अउ खीर का के बनाथे? खीर दालिया के बनाथे संगवारी हो। छोटे छोटे बहुत अच्छा लगथे खाबे त। देख के वो लहसुन ह जर जाए, जल्दी डाल ओला। ठीक है संगवारी हो। त दीदी एक पइत गे रहिस थरहा लगाए ला, त गे रहे कोई थरहा लगाए? थरहा लगाए ला नहीं, मतलब मितानिन के साथ में रहे, ओकर घर में थरहा लगत रहिस, त महूँ शौक लगे त लगाहूँ चे, लगाहूँ चे कहिके मैं रुके रहे, त बाबू ह मोला ले आइस, नहीं उतरे नहीं देइस। एहा अपन संगी लहर में अपन मितानिन के साथ गे रहिस, मैं ह तो आज तक कोखरो संग में गेबेच नहीं करे हँव संगवारी हो। अम्मा ह मोला भेजबे नहीं करे रहिस हे। नल हवे नहीं ए मेरा, तेन मेरा बल्लू मन के खेत हवय, तेन में सब लइका मन जाए थरहा लगाए, त मैं ओ मेर बैठ के देखंव कइसे लगाथे, कि मोला बड़ मन लगे, मोला देख के लगाए। हमन छोटे छोटे रहेन त अम्मा ह हमन ला घर में बंद करके रखे, मतलब मैं, अम्मा, दीदी तीनों झन रहन। काबर कि बाबू के ड्यूटी ह पहिली पेंड्रा गौरेला साइड रहिस हे, ओखर बाद सोन कोती रहिस हे, त हमन घर में अकेला रहेन अउ छोटे छोटे एती तेती चल दिही अइसे कहिके, अउ नदिया उदिया भी हे, तेखर कारण हमला घर में रखे अउ पढ़ावे अम्मा ह हमन ला संगवारी हो। बन गे एती बर लाल भाजी। नानू तैं का खाबे? दाल बने हवय अउ सुबह के मोर सब्जी रखा हे। का, हाँ, मसूर। टमाटर वाला नहीं खावत हे अभी, हाँ। टमाटर, मतलब बीजा वाले मैं कुछ खाबे नहीं करत, बहुत कम खाता हूँ और बाहर के भी कुछ चीज नहीं खाता हूँ। बस सुबह भात खाता हूँ, फिर शाम को भात खाता हूँ, पूरा दिन इसने रहता था। अरे, बिल्कुल जल्दी से भूख लगथे। नहीं तो चिंटू के खाई खजाना अड्डा उड्डा माढ़े रहथे, तेला दूनों झन भांचा अउ मामी अउ रखाए भी हे, ओकर कल दो ठो कुरकुरे पैकेट लाइसे हवय, दो ठो डेयरी मिल्क लाइसे हवय, अउ दो ठो चिप्स लाइसे ना, चिप्स अउ मिक्सचर पैकेट, लेकिन कुछ खाए मिलत नहीं, का करबे रखाए। ओला देथव चिंटू मैं टाइम टाइम में। कल लेके लाए रहे बहुत सारा, मतलब खाए के। चिंटू ह उठिस त चलो ना मामा दुकान कहत रहिस, त बस स्टैंड ले जाके बहुत कन ला के रख दिए रहे। वो बिहनिया उठथे तहां ले ओखर पहला क्वेश्चन रहिथे, दुकान जाबो। अभी इलायची डलत हे। बहुत दिन के बाद खीर खाए ल मिलही है। तसमई, खिरमिट तसमई, दूध भात, अउ का कहिथे? ये क्वेश्चन ला बोल दे। बढ़िया राइटिंग हे ना? 10th के इसे लगा था। तब संगवारी हो, तीजा आवत हे, तिजयारी मन भारी खुश होई, कब जल्दी आ जाए तीजा, कले आ जाए, इसे कहत होई। त का अभी तो पहली तो आही। हाँ, ठीक हे, अभी हरेली आही, 28 को हरेली हे। ओकर बाद फिर नाग पंचमी हे, हाँ। 2 तारीख के, ओकर बाद फिर रक्षाबंधन 11 तारीख के। ओ हे भाई, मुहर्रम हे काय? मुहर्रम हे शायद। हाँ, मुहर्रम। ओकर बाद फिर हे भाई रक्षाबंधन। लेकिन लड़की मन ला 10 तारीख को चिट्टू को बर्थडे, ओकर बाद 11 तारीख को रक्षाबंधन। लेकिन लड़की मन ला का चीज सबले ज्यादा पसंद? तीजा। तीजा। तीजा कब आए त जेकर जेकर शादी हो गए तेन मन ला। जेकर जेकर, हाँ, तो शादीच वाले मन ह तीजा के इंतजार करथे। तो लड़की मन ला इसे कहे हंसते खाली कहे। या तब कभी ना कभी तो शादी होही चे ना। मइके जाए बर मिलथे ना, तेखर ले ज्यादा खुश रहिथे, तीजा आए के नहीं खुश रहे। अब जाने बात ला। हाँ, तो वही के वजह से वही बहाना तो मिलथे ना। सर, मइके जाए बर नहीं, लुगरा बर खुश रहिथे। ओ दे, वो कहाँ से लुगरा बर होता है, का चीज बर खुश रहिथे? मइके जाए बर। मइके तो सब दिन, अब आजकल के लड़की मन तो सबे मइके जात रहिथे गा। पहले के जमाना जब साल में कहूँ एक आध पइत जाए मिलत रहिस होही, है ना? मोर बढ़िया बढ़िया लुगरा, मोर तीजा के लुगरा वाला कैसे गाना चलथे एक ठा? नहीं, मोर तीजा के लुगरा, मोर मइके के चिन्हा। वो पिक्चर ला देखे, मोला रोवासी आवा, लेकिन मैं नहीं देखा। मैं देखे। कहाँ, कौन सा पिक्चर? पिक्चर के नाम बता। पिक्चर है, मोला नहीं पता। पिक्चर के नाम बता दे। वही पिक्चर तो काय, मोर मइके के चिन्हा। का पता? नहीं पता। नहीं तो ते देखे, एती बर एहा रोना स्टार्ट करिस। कुछ भी हल्का से हर जगह कोनो भी ये करथे लागथे। हाँ, ओखर मर्जी के खिलाफ कोनो लागथे। क्यों मारे आप? अपन मम्मी ल कहाथे मारिस कहिके। किसी को चोट लग जाए। कौन मारा बेटा, बता तो। गाइस लोगों को बता दो। मैं कुछ चीज बताती हूँ, चीज बताती हूँ। नहीं मारे बेटा, फुल मार। कौन सा? दूध वाला आप खाते हो ना? त आज चिंटू ह संगवारी हो, मोला फोन लगाइसे, अपन डैड ला फोन लगाइसे, अउ बाबू ला। फोन लगाइस, तखतपुर गे रहेन त तीनों झन ला फोन लगाइस हे, "अउ मेरे लिए केक लाना" कहिके। त मैं कहेंव, "केक खाने से दांत सड़ता है बेटा" कहत हों त, "ठीक है तो मत लाना" अइसे कहत हे। अउ "लेकिन मैं तुमसे बात नहीं करूँगा" अइसे का का कहत रहिस, त फेर अपन डैड ला लगाइस, फेर बाबू ला लगाइस हे, फेर बाबू ह ओखर बर लइस हे केक। संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो। संगवारी हो, तरुण यादव के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ आकृति के जन्मदिन हरे संगवारी हो, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।